सर्वेस्परान आपणा कळीत केल्ल्यो संगती घडून येतल्यो म्हणून सत मानलेली तू कितली भागी। ही एलिझाबेथीन पवित्रत्म्यान बरोवन मोरये उदेशी म्हणली उतरां आमचे गुमान सर्वेस्परा कुशीन व्हरतात तर ह्या उतरां पटापट सुवार्थेंत येवचें मोरयेचें स्तुतिगीत मनशा जिवितांत वा विशेष करून मोरयेच्या जिवितांत सर्वेस्पराची पदवी वर्णिता। मोरये आपल्या स्तुती गायनांत सर्वेस्पराक शक्तिवंत, भाग्यवंत, विशेष दया दाखोवपी, विश्वासी आणि अपार काकुळत दाखोवपी देव म्हणून वाखाणता। हो सर्वेस्पर किरकोळ्यांक उंच उबारसो, भुकेल्ल्यांक बऱ्या वस्तूंनी बरसो आणि आपल्या बसावण्यांक विश्वासी रावसो देव म्हणून एकडच्यान पाचारल्यार मोरयेचें स्तुतिगीत आनी एकडच्यान सर्वेस्पर पदवेदारांक सकला घालचो, ग्रेस्तांक रित्या हातांनी पाटी धाडचो, काळजांत वडपण चिंचांक दुस्पाटावचो म्हणून ह्या सर्वेस्पराचें संपूर्ण पदवेदारपण परगडता। मोरये तसले सर्वेस्पराचे चरण दासीक, किरकोळेक आणि सर्वेस्पराक भियेतलेक आपल्या जिवितांत दैविक पदवी आणि दैविक बळादीक हात पळोवंक साध्य जाता। मोरयेचें सर्गावरण किरकोळ्यांक सर्वेस्परान उंच उबारलेल्याची जिवी रुजवात। सर्व सर्वेस्पराच्या किरकोळ सेवकांच्या असल्याच उंच उबारपाच्या बरवशाक तीच दिता मजत।